महाराज की देवलोकनाथ महाराज की ओम अयं मुहूर्त अस्तु। नमस्कार। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। अपवित्र चेगळको अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतोऽपि वा यस्मरेत् पुण्डरीकार्थं प्रभात्याभ्यन्तरत्वे आचम्य ओम अच्युताय नमः ओम अनंताय नमः ओम गोविंदाय नमः ओम अच्युताय नमः ओम अनंताय नमः ओम गोविंदाय नमः अच्युतानंत गोविंदाय नमः। उत्तिष्ठं सहोदरजात एते भूमिभारकाः एतेषां विरोधेन ब्रह्मकर्म समारभेत्। ओम श्री गोविंद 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 श्री महाविष्णोराज्ञया प्राप्तमानस्य अद्य ब्रह्मणः द्वितीय परार्थे श्री श्वेतवाराह कल्पे वैवस्वरमन्वन्तरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखण्डे शिखाब्दे मेरोर् दक्षिण दिग्भागे श्रीरङ्गस्य उत्तर दिक्प्रदेशे श्रीकृष्ण गोदावर्यो मध्यदेशे भगवद्भागवत आचार्य शोभनस्तरे यजमानस्य निवास समुदाये अस्मिन् वर्तमान व्यवहारिक शान्त्रमानेन श्री प्रभवादि जन्य संवत्सराणां मध्ये श्री विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायने परशर्दौ भाद्रपदमासे शुक्लपक्षे अद्य अष्टम्यां नववासरः वासरोस्तु शुभवासरे शुभनक्षत्रे शुभयोग शुभकर्ण एवं सकल गुण विशेषण विशिष्टायां अस्यां शुभतिथौ अस्या भगवदाज्ञया भागवतकैङ्कर्यरूपं यजमानस्य धाताधर्मज्ञाः सह यजमानस्य गोत्रोद्भवस्य कौशिकस्य गोत्रोद्भवस्य शिवराज वेंकटलक्ष्मी नरसिंहारावरामधेयस्य अरुणा नामधेयायाः सह कुटुम्बानां भारद्वाज गोत्रोद्भवस्य किरण कुमार नामधेयस्य कल्पना नामधेयायाः भारद्वाज गोत्रोद्भवस्य विजय सत्यकिरण नामधेयस्य श्रवंती नामधेयायाः श्रीवत्स गोत्रोद्भवस्य वेंकटराव नामधेयस्य नमप्रिया नामधेयायाः सर्वेषां सह कुटुम्बानां यजमानानां भक्तजनानां गोत्राणां यजमानस्य गोत्रोद्भवस्य यजमानस्य भक्तस्य गोत्रोद्भवस्य पवित्र गोत्रोद्भवस्य सर्वेषां सह कुटुम्बानां यजमानानां मम सर्वेषां सह कुटुम्बानां क्षेम स्थैर्य धैर्य वीर्य विजय अभय आयुः आरोग्य ऐश्वर्य धनधान्य पुत्र पौत्र अभिवृद्धि सिद्ध्यर्थं मम मनस्संकल्प सिद्ध्यर्थं मनो अभीष्ट कामना सिद्ध्यर्थं राजद्वारे राजमुखे सर्वदा दिग्विजय प्राप्त्यर्थं अत्यंत मनः आनुकूल्यता सिद्धि पूर्वकं वर्षे वर्षे प्रयुक्त श्री वरसिद्धि विघ्नेश्वर स्वामिना विघ्नेश्वर नवरात्रि उत्सव प्रयुक्त सायंकाल पूजा करिष्ये। हिरण्यगर्भः समवर्तताग्रे भूतस्य जारप्रतिवेदादे राधारप्रतिवेद्यामुदेवा कस्मै देवाय अविशाविधेमा तदादौ शुद्ध्यर्थं पुनर्ध्यर्थम् अभ्युदयार्थं च कलशाराधनं करिष्ये। कलशस्य मुखे विष्णुकण्ठे रुद्रः समाश्रितः रुद्रः समाश्रितः
पुत्र समाश्रिता मूले पुत्रस्तो ब्रह्मा मध्ये मातृगणात्मका कुक्षो पुष्पाकरा सर्वे सप्तद्वीपावसुन्धराः अरुपेदो अयुर्वेद सामवेदोऽप्यदर्वणान् अङ्केश्च सीता सर्वे हलजां कुसमाश्रिता ओम आपो वा इदं सर्वं विश्वा भूतान्याप प्राणावापो पशवापो अन्नवापो प्रथमाप सम्राडापो विराडाप स्वराडाप छन्दागुष्यापो ज्योतिगुष्यापो यजुगुष्याप सत्यमाप सर्व देवता आपो भूर्भुवस्वराप ओम चपट गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधु कावेरी जले अस्मिन् सन्निधिं कुरु आयान्तु गणपति पूजार्थं मम दुरित क्षय कारक ओम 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 ओंकार समूहेयनु आ पुष्पाన్ని తీసుకోండి ఆ పుష్పంతోటి స్వామి మీద ప్రోక్షణ చేయండి ప్రోక్షణ చేయండి ఓం శ్రీం మహాగణాధిపతయే నమః అక్కడ ప్రసాదం తినండి शुचीगो हव्या मरुतु शुचीनागु शुचिगुं मीनोद्यपरगु तुदिभ्यः अतेन सज्ज तुतसाप आजन् शुचिजन्माना तुजयप्पावकाः अग्निशुचिप्रणमशुतिर्विप्रशुचिकविः चैरोजराहुरा उदत्ते शुचिस्तकशुक्रा प्राजन्तयेर्वे तवज्योतिगुष्यन्तुजः श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः वक्रतुंड महाकाय कोटि सूर्य समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा श्री एकदन्तं एकदन्तं वक्रतुंडं चतुर्भुजं उदारकं पाशांकुशधरं देवं ध्याये सिद्धि विनायक श्री वरसिद्धि विघ्नेश्वर स्वामिने नमो नमः आवाहयामि श्रीवरसिद्धि विघ्नेश्वर स्वामिने नमः आवाहयामि आसनं परिकल्पयामि रत्नखचित सिंहासनं समर्पयामि श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि पादयोः पाद्यं समर्पयामि मुखे आचमनं समर्पयामि औपचारिकेन स्नानम् आपोहिष्टामयोगमस्तान ऊर्चेददातन महेरणाय चक्षसे योमश्यवरमोरणस्तस्य भागे गृहः तदेव मातरः तस्मा अरङ्गवानुभोजिर्तिग्गजाय जिन्वर आपोजनेदातन स्नानानन्तरं शुद्ध आचमनं समर्पयामि मलिन शुद्धाचमनं समर्पयामि वस्त्रोपवीतार्थम् अक्षतां समर्पयामि वस्त्रोपवीतार्थम् अक्षतां पुष्पं सुपरिमल गन्धान् धारयामि सुपरिमल गन्धान् धारयामि हरिद्रालेपनं समर्पयामि अदो पुष्पं తీసుకోండి पुष्पं మీద కూర్చోండి పసుపు కుంకుమ हरिद्रालेपनं समर्पयामि कुङ्कुमाविलेपन समर्पयामि सुमङ्गले लियं मधोदगां समे नमस्यदा सौभाग्यवत्रेयत्वागादास्तं विपरेकरा हरिद्रालेपनं कुङ्कुमाविलेपनं समर्पयामि अधा पुष्पै अक्षतैः सम्पूजयामि अक्षतं తీసుకోండి ఫస్ట్ అక్షతం తీసుకోండి ఎడమ చేతిలో తీసుకోండి పైన చేతిలో తీసుకోండి రెండు రెండు గింజలు వేసుకోండి కూర్చోండి కూర్చొని రెండు రెండు గింజలు గణపతి నమః అనుకుంటూ వేస్తూ ఉన్నాడు ఓం శ్రీమన్మహాగణాధిపతయే నమః ఓం पार्वतीनन्दनाय नमः पादो पूजयामि ओम गणेशाय नमः गुरुपो पूजयामि जगद्धात्रे नमः
जंघे पूजयामि जगद्वल्लभाय नमः जाते पूजयामि महापुत्राय नमः गुरु पूजयामि बाबाई पंपिस्तानु మీరు కూడా పంపించకపోతున్నా वाक्याय नमः कुच्चम पूजयामि औत्तमाय नमः केन्द्रं पूजयामि नादाय नमः नाभिं पूजयामि उत्तमाय नमः उदरं पूजयामि विराजकाय नमः पक्षस्थलं पूजयामि पार्श्वे नमः पार्श्वे पूजयामि हेरम्बाय नमः हृदयं पूजयामि कपिलाय नमः कंठं पूजयामि स्कन्धाग्रजाय नमः स्कन्धं पूजयामि हरसुदाय नमः हस्तो पूजयामि पादौ पूजयामि ओम सुमुखाय नमः मुखं पूजयामि एकदन्ताय नमः दन्तो पूजयामि विघ्नेन्द्रे नमः नेत्रे पूजयामि शूर्पकर्णाय नमः कर्णौ पूजयामि बालचन्द्राय नमः ललाटं पूजयामि नागाभरणाय नमः नासिकां पूजयामि शिरन्तनाय नमः शुभकं पूजयामि तूलाष्टाय नमः ओष्ठौ पूजयामि ओम गवन्वराय नमः गंधे पूजयामि कपिलाय नमः कचां पूजयामि ओम शिवप्रियाय नमः शिरः पूजयामि सर्वमङ्गलसुताय नमः सर्वाणि अंगानि पूजयामि श्रीमन्महा गणाधिपतये नमो नमः। ओम उमापुत्राय नमः माचीपत्रं पूजयामि हेरम्बाय नमः बृहतीपत्रं पूजयामि लम्बोदराय नमः विलोपत्रं पूजयामि विरदारणाय नमः दूर्गापत्रं पूजयामि ओम लोमकेतवे नमः दत्तोपत्रं पूजयामि बृहते नमः मदरीपत्रं पूजयामि अपवर्तनाय नमः अपामार्गपत्रं पूजयामि वैमातराय नमः तुलसीपत्रं पूजयामि चिरन्तनाय नमः शूरपत्रं पूजयामि कपिलाय नमः करवीरपत्रं पूजयामि विष्णुस्तुताय नमः विष्णुक्रान्तपत्रं पूजयामि वेदवन्ताय नमः दारिणीपत्रं पूजयामि अमलाय नमः आमलकीपत्रं पूजयामि महादे नमः मर्वकपत्रं पूजयामि सिन्धूराय नमः सिन्धूहारपत्रं पूजयामि गजाननाय नमः जातिपत्रं पूजयामि कण्ठकलङ्कराय नमः गण्डकीपत्रं पूजयामि शङ्करप्रियाय नमः शमीपत्रं पूजयामि वृन्दालङ्कराय नमः अश्वत्थपत्रं पूजयामि अर्जुनदत्ताय नमः अर्जुनपत्रं पूजयामि अर्कप्रभाय नमः अर्कपत्रं पूजयामि श्रीमन्महा गणाधिपतये नमो नमः। ओम महागणपतये नमः अनुमतु पुष्पार्चने। ओम गणेशाय नमः ओम पंचास्यगणपतये नमः ओम महागणपतये नमः ओम भीमगणपतये नमः ओम विश्वक्सेनगणपतये नमः ओम आमोदगणपतये नमः ओम अमृतागणपतये नमः ओम प्रमदगणपतये नमः ओम रुद्रगणपतये नमः ओम विद्यागणपतये नमः ओम विघ्नगणपतये